जब जब भजन सुनबे, ए मन में कचरा हे, बहुत दूर हो जाही दाई। मन में घलो कचरा भरा हे का? काम, क्रोध, लोभ, मोह, ईर्षा, जलन, द्वेष, झूठ, कपट, सब मन में जाके भर गे। त मन ला कइसे धोबे का? सिर्फ भजने मन धोवाथे। नहाथस, नहाए के बेर घलो भजन करत रह। हाँ, एक हाथ में साबुन ला धर, लाइफबॉय वाला ला। एक हाथ में साबुन ला धर रहा अउ चुपरत रहा। बबा, एक ठन डेटॉल साबुन ले, अतेक बड़, अतेक बड़ डेटॉल। आज नहात रहेन नहीं त देखत रहेन, एक हाथ हे बबा, त डेटॉल साबुन बड़े से मोटा हे गा कहा। अउ डेटॉल साबुन धर रहा हे, अउ चालू, राधे का नाम है अनमोल, लाइफबॉय साबुन लगा ले। ए गात हे, कोन ह? बेंजो वाला। मैं कथों, कइसे जी ते साबुन लगात लगात भगवान के नाम। वाह, तिही त कहत रहथस जी मंच में, काम करते रहो, नाम जपते रहो, के कहा। बोल शंकर भगवान की जय। अतेक सुंदर देखो, काम करत करत भी भगवान के नाम ला जप सकथस।